कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. विदेशी प्रवासी माहिती संग्रह आणि मादक वस्तू विक्रीचेर नजर दवरची जिल्हा खात्याच्या प्रगती परीक्षण सभेत गृहमंत्र्याली ताकीद. हंपीत जाल्ली घटना परत खंयच घडू जायना म्हण असले घटनेचे आळबंद घालसाठी प्रवासी क्षेत्र आणि थंय येवच्या विदेशी प्रवाशाचेर कडक नजर दवरून विदेशी प्रवाशाली माहिती त्या वाठाराच्या पोलीस ठाण्यात संग्रह करची सूचना गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर यांनी दिली. कारवारच्या जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी कार्यालयात बुधवाराक जाल्ल्या पत्रकार परिषदेत तेमी उलयताले. कारवार जिल्ह्याच्या प्रवासी जाग्यार विदेशी प्रवासी खूप येतात. जिल्ह्यात कितले विदेशी प्रवासी आसात, या प्रवाशाकडे विसा आसात काय कितें, कितले वर्सांच्यान जिल्ह्यात खंय खंय वास्तव्याक आसात ही माहिती संग्रह करचे काम आणि होमस्टे रिसॉर्टाचे परवाने रेव्हन्यू, अरण्य, पोलीस आणि प्रवासोद्यम खात्यान मेळून सर्वे करचे असे तेमी या वेळार सांगले. राज्याच्या सीमेवेल्या मादक वस्तू तस्करी तपासणा तसेच शाळा कॉलेजां सतत भेट दिवन विद्यार्थ्यांक मादक वस्तूचे दुष्परिणाम बद्दल जागृती करचे काम कारवार जिल्ह्याच्या सगळ्या पोलीस ठाण्या हद्दीत करची सूचना दिली. ज्या पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत मादक वस्तूचे प्रकरण मेळटा त्यांना संबंधित व्याप्तीच्या पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध प्रकरण दाखल करचे कठीण क्रम घेवचे वरिष्ठ अधिकाऱ्याक सूचना दिली. या वेळार पोस्को प्रकरण, नॅशनल हायवे दुरुस्ती काम, हायवेचेर जाल्ले अपघात प्रकरण आणि नियंत्रण, डोंगर कोसळचे स्थळ अशा अनेक विषयाचेर सविस्तर चर्चा केली. या वेळार जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य, आमदार सतीश सैल, SP नारायणन, पोलीस महानिरीक्षक अमित सिंग, जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया आणि इतर सरकारी अधिकारी हजर आशिल्ले. स्वागत ಮಾಡ್ತಾ ಬಹಳ ದಿವಸದ ನಂತರ ಉದ್ದೇಶ ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಾನೂನು ಸುವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ, ಸಮಸ್ಯೆಗಳಿದ್ದಾವೆ, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆಗಳಿದ್ದಾವೆ ಮತ್ತು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಯಾವ ರೀತಿ ಸವಾಲುಗಳನ್ನು ಅವರು ಎದುರಿಸಬೇಕಾಗ್ತದೆ, ಯಾವ ರೀತಿ ಗಂಭೀರವಾದಂಥ ಶಾಶ್ವತವಾದ ಸಮಸ್ಯೆಗಳಿದ್ದಾವೆ, ಅವುಗಳಿಗೆ ಪರಿಹಾರ ಏನು ಇತ್ಯಾದಿ ವಿಚಾರಗಳನ್ನು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ನಾನು ಪರಿಶೀಲನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ 4-5 ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಅವರು ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಒಂದು, ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ ಸುಮಾರು 450 ಕಿಲೋಮೀಟರ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ ಈ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಹಾದು ಹೋಗುತ್ತೆ. ಆ ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅಪಘಾತಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ನಮ್ಮ ಅಪರಾಧಗಳ ಸಂಖ್ಯೆಯನ್ನು ಗಮನಿಸಿದರೆ ಕ್ರೈಮ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಹೆಚ್ಚಿನ ಅಂಶ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಕೇಸ್ಗಳೇ ಸುಮಾರು 50 ಭಾಗ ಇದ್ದಾವೆ. 400 ಕೇಸ್ ಅಪರಾಧಗಳಿದ್ದರೆ ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ 200 ಕೇಸು ಬರೀ ಅಪಘಾತಗಳಾಗಿ ಇದ್ದಾವೆ. ಅದು ಒಂದು ಬಹಳ ಗಂಭೀರವಾದ ಸಮಸ್ಯೆ ಅಂತೇಳಿ ಅವರು ನನಗೆ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच
सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। संपर्क नंबर 9082431025। सरकारी येवजण योग्य नागरिकाक मंजूर करा, दुर्लक्ष केल्यार कठीण क्रम घेवचे पडटले। आमदार RB देशपांडे। देव दिता आणि पुजार दिना अशी खबर जोयडात घडिल्ली नजरे येयली। नागरिकांकडेन अधिकाऱ्याले वागणे बरोबर ना हे स्पष्ट दिसून येताले। रामनगरच्या राणी चंदम्मा वसती शाळेत विविध विकास कामाक चालना दिवूक कार्यक्रमाचे आयोजन केल्ल्या सभेत एक महिलेन आमदार RB देशपांडे हेंचे कडेन तक्रार केली की गेल्ल्या पावसाळ्यात आपल्या पडिल्ल्या घराची अजूनही भरपाई मेळ्ळी ना। नुकसान भरपाई दिवूक संबंधित अधिकारी सतयतात तेन्ना आमदार देशपांडे हेमी संबंधित अधिकाऱ्याक धारेर धरून सुमार 1 तासभर तेमगेली खरडपट्टी काढली। हेजे फुडें सार्वजनिकांक अशे त्रास दिवन सतयल्यार तुमचे विरुद्ध कडक कारवाई करची पडटली असो कडक इशारो दिलो। या वेळार रामनगरच्या वार्ड नंबर 2 अंगणवाडी इमारतीचे उद्घाटन, राणी चंदम्मा वसती शाळेच्या 1 कोटी रुपयाच्या किमतीचे कंपाऊंड आणि इतर विकास कामाक चालना दिली। 2024 सालाच्या 10वीच्या परीक्षेत जास्त गुण घेयल्या विद्यार्थ्याक लॅपटॉप वितरण, केसरलोक ग्रामपंचायती मार्फत घराचे हकपत्र वितरण, नवीन मंजूर झालेल्या ग्रंथालयाच्या कामाचो शुभारंभ, असू ग्रामपंचायत क्षेत्रातल्या कोनशे हांगाच्या 1 कोटीच्या बांधाराचे काम, कसारले हांगाचे 50 लाख रुपये किमतीच्या बांधाच्या कामाचो शुभारंभ केलो। या वेळार काँग्रेसचे जोयडा ब्लॉक अध्यक्ष मारुती पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, माजी तालुका पंचायत उपाध्यक्ष विजय पंडित, संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित आशिले। ಏನು ಗೊತ್ತೇ ಇಲ್ಲ ಸಾವಿರಾರು ಫೈಲ್ ಬಂದಿದ್ದು ಅಲ್ಲ ಸರ್, ಅದು ಈ ಪರ್ಸೆಂಟ್ ಅಂತ ಹಾಕಿರ್ತಾರೆ ಇರ್ಬೋದಪ್ಪ। ನೀನು ಆಕೆಗೆ ರೆಕಮೆಂಡ್ ಮಾಡಿದ್ರಿ, ಬರೀ ರೆಕಮೆಂಡ್ ಮಾಡಿದ್ದೆ ಅಲ್ಪ, ಎಷ್ಟು ಮಾಡಿದ್ದೀನಿ ನೆನಪಿಲ್ಲ। ನೀನು ರಾತ್ರಿ ಊಟ ಮಾಡಿದ್ದು ನೆನಪದೇನಿಲ್ಲ, ರಾತ್ರಿ ಊಟ ಮಾಡಿದ್ದು ನೆನಪದೇನಿಲ್ಲ, ಮುಂಜಾನೆ ತಿಂಡಿ ಮಾಡಿದ್ದು ನೆನಪದೇನಿಲ್ಲ, ಇದು ನೆನಪಿಲ್ಲ। ಎಷ್ಟು ತಂದಿದ್ದಾಗಿದ್ದೀನಿ ಕೇಸ್ ಬಿದ್ದಿದ್ದು ಕೇಸ್ ಅದಾವಲೇ ಹೇಳಿ, ನನಗಂತೆ ಆ ಹುಡುಗಾಟ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ, ಇದೇ ಮಾಡಿ ಮುದುಕಾಗಿದೆ ನಾನು। ಇಂಥದ್ದು ಬಚ್ಚಗಳು ಭಾಳ ಹೋಗಿದಾವ, ಹೇಳು ಎಲ್ಲಿದೆ ಫೈಲು? ಫೈಲ್ ಅಮ್ಮನ ಫೈಲ್ ಇಲ್ಲೇ ಎಲ್ಲೇ? ತಹಸೀಲ್ ಆಫೀಸ್ ಆಗಿರ್ಬೇಕು, ನೀ ಯಾರ ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಕಾಪಿ ಹೋಗ್ಬೇಕಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಫೈಲ ಕಳಿಸ್ಬೇಕು। ರೆಕಮೆಂಡ್ ಮಾಡುವಾಗ ನೀವೇನು ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದು ಯಾಕೆ? नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।